बाजे मया के सितार गोरिया। ये बहुत अच्छा जुगलबंदी बनिस अभी के में। हाँ, मैं हो गे रेहेंव फिल्म आपके रिलीज होए, तो आप कुछ कहना आपके किरदार के बारे में? जी, सबसे पहली तो आप सबला जय जोहार, आप ला जय जोहार। और फिल्म के बारे में, फिल्म तो बहुत अच्छा है, ये मैं नहीं, ये जनता बताही आप मन ला। और फिल्म में मोर किरदार है एकदम एटीट्यूड गर्ल, जिद्दी गर्ल, जो कि अपन मया बर कुछ भी कर सकथे और कोनो संग भी लड़ सकथे। अच्छा शुभम जी, आप फिल्म में गाना गाए हवो, का कुछ आप मन के गाना के बारे में का कहना है? सबसे पहली तो आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और बहुत अच्छा मूवी है और बहुत अच्छा कलाकार है, बहुत अच्छा टीम है। पीवीपी प्रोडक्शन के बैनर तले ये मूवी बने हे और चंद्रशेखर चौहान जी और नितेश लहरी जी के निर्देशन में बने फिल्म हमर मया हो गे रे, बहुत अच्छा मूवी है। और पहली मैं चार पांच एल्बम सॉन्ग ही करे रहेंव, ओकर बाद मोला ये मूवी के ऑफर रहिस हे और बहुत अच्छा डायरेक्शन करे हे म्यूजिक के परवेश खान साहब ह। और गाना मन ला सुन के, गाना के लिरिक्स देख के, गाना के म्यूजिक सुन के बहुत अच्छा लगिस कि हमर छत्तीसगढ़ में भी अच्छा अच्छा गाना बनत हे। अब पहली भी गाना बहुत अच्छा बनत रहिस हे, अभी आज भी गाना अच्छा बनत हे, लेकिन दो चार कुछ अच्छा अटपटा सॉन्ग के कारण उनके छत्तीसगढ़ के नाम खराब होत रहिस हे। लेकिन दिल इस बात से खुश हो जाथे कि आज के हमर युवा मन ह, आज के हमर संगी संगवारी मन ह कनेक्टिविटी बना के रखे हमर छत्तीसगढ़ में, और बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस हे मूवी के। अच्छा मैम, शुभम जी सिंगर हवे, आप मन पता चले कि आप मन भी थोड़ा गा लेथो करके। जी हाँ, गुनगुना लेथों। काबर कि सबसे पहली तो शुभम भैया की आवाज मोला बहुत पसंद है, बहुत ज्यादा। और जी, जैसे ही शेखर सर ने मोला पहली बार गाना सुनाए के सोनाली, हमर मया हो गे रे के गाना ये है, तो सबसे पहली तो मैं एक ही गाना और पहला गाना यही सुने हों, बाजे मया के सितार गोरिया, आज डोंगरी पहाड़ गोरिया, संग नचबो नचबो, संग धूम मचाबो, आगे करमा तिहार गोरिया, आगे करमा तिहार साथिया, बाजे मया के सितार गोरिया। ये बहुत अच्छा जुगलबंदी बनिस अभी के में। आपके अपोजिट में शेखर चौहान के एक पुत्र हवे। जी हाँ। का कुछ कहना है ओकर बारे में? जी, भूपेश हवे ओकर नाम है, और नया है लड़का, लेकिन काम बहुत अच्छा करे है। और साथ में मतलब ऐसा नहीं लगिस कि नया है, काबर कि कुछ कुछ गड़बड़ तो होथे, हमन भी काम करथन, लेकिन कुछ कुछ गड़बड़ होत रहथे कि ये चीज ला पूछना है तो हमन डायरेक्टर से पूछथन। अब मैं हा ओकर से सीनियर हूँ तो वो हा मोर से पूछे, है ना, तो ऐसा चलत रही, लेकिन अच्छा काम करे वो हा। फिल्म में आपके कहे मुताबिक डेब्यू करे कहा तो आप मन, है ना, पर केमिस्ट्री के तौर में डेब्यू तो बिल्कुल नहीं लगत रही। जी हाँ, हाँ, मोर कहना ये है कि अगर दोनों के एक मतलब बॉन्डिंग अगर अच्छा बन गए है तो वो हा केमिस्ट्री दिखबे करी, और जब तक हमन पर्दा मा केमिस्ट्री ला नहीं दिखाओ तब तक के बैठे वाले दर्शक मन हा वो हा अपन पर्दा मा अपन आप ला कैसे फील करही, बस ये है। तो बस हमन अपन केमिस्ट्री ला दिखाए हन। जी। शुभम जी। शूटिंग के टाइम से मैं एक बताना चाहता हूँ, शूटिंग के टाइम से उनकी बॉन्डिंग इतना अच्छा हो गई, एक फ्रेंड टाइप से। तो सोनाली भी बोल रही थी कि फ्रेंड टाइप रहो, मतलब ये एक सीनियर के तौर पे भूपेश ला सिखाए भी कि आप जितना अच्छा आप ओपन माइंडेड हो थोड़ा से, जितना अच्छा फ्रेंड के टाइप तौर पे बात करो, तो हम मूवी में भी अच्छा साथ में काम कर पाबो। तो एक सीनियर के तौर पे ये बहुत अच्छा सीख भूपेश ला सीखे मिले। भूपेश मोर छोटे भाई हरे, हमन सेम गांव के ही हरन। अच्छा। और मोर सामने ही खेले कूदे बड़े हुए, और आज ओला ओकर तरक्की देख के, ओकर पहला मूवी देख के मोला बहुत अच्छा लगिस हे, और ओकर लिए मैं आवाज दे हूँ, तो ये बहुत खुशी की बात है मोर लिए भाई। आप मन से एक प्रश्न रही, आप मन के वैसे तो एल्बम में अब्बड़ सारा गाना आ चुके हैं, जम्मो गाना जो है हिट होए हवय। जी, जी। लेकिन आपकी भी पहली डेब्यू फिल्म है, जी, जी। है ना, का कुछ कहना है? डेब्यू फिल्म, असल में हर सिंगर के सपना होथे कि वो कहीं ना कहीं अपन रीजन में, अपन देश में, प्रदेश में एक मूवी में काम करे, और मोर भी सपना रहिस हे मूवी में काम करूँ। पहली मैं हमेशा बॉलीवुड के पीछे भागूँ, लेकिन आज ऐसे लगथे कि हाँ, अपन रीजन, अपन छत्तीसगढ़ी बोली में भी बहुत ज्यादा प्यार है, बहुत ज्यादा ये मा मया दुलार है। एक छत्तीसगढ़ी बोली, हमन बोलथन कि छत्तीसगढ़ी ये क्या है, लेकिन छत्तीसगढ़ी अगर भाषा एक देखा जाए, बहुत अच्छा चीज है, बोले में भी अच्छा लगता है और गाए में भी बहुत अच्छा लगता है। मैं पहली सोचे रहेंव कि मैं छत्तीसगढ़ी गाना गाऊं, लेकिन जब देखेंव कि यहाँ बड़े बड़े कलाकार हैं, बहुत अच्छा अच्छा गाना गाते हैं, बड़े बड़े नाम यहाँ छत्तीसगढ़ में जो हमर प्रदेश के नाम ला रोशन कराते हैं, तो मैं भी सोचेंव कि अभी मोर युवा संगवारी मन ला भी मैं देखेंव बहुत अच्छा अच्छा गाना गाते हैं, तो मैं सोचेंव कि मैं भी छत्तीसगढ़ी गाना गा सकता हूँ। अच्छा। तो वैसे शुरुआत होइस हे। ये फिल्म के आपके जो फेवरेट गाना है? जी, जी, ये फिल्म के मोर फेवरेट गाना है बाजे मया के सितार। जी, जी। आप सुनाओ का शायद अभी? जी, जी। हाँ। एक बार और सुना दो। चलो ठीक है, सुना देता हूँ। संग पवन के झांझर बाजे, मोहरी कहूँ कहूँ मांदर बाजे, जेती देखो ओती रंग बसंती, चारों कोती संगीत बिराजे। बहुत बहुत धन्यवाद। दर्शक से का अपील करना चाहोगे? हाँ जी, मोर दर्शक से एक ही अपील है कि अतेक सारे मूवी अभी लगत हे, एक के बाद एक, एक के बाद एक, एक के बाद एक, आप सब झन देखत हव अउ अपन मया ला देत हव, त वैसने ये फिल्म मया होगे रे, हमर आज के रिलीज होए हे फिल्म, तो आज से आपके 26 थिएटर्स म रिलीज होथे ऑल छत्तीसगढ़। त संगवारी हो, आप मन से एक ही अपील है कि जतना मया दुलार आप मन मोर बाकी फिल्म ला देत आत हो, वैसने मया दुलार ये भी फिल्म ला देव। और आज से रेगुलर ये फिल्म चलही हर थिएटर म। त संगवारी हो, अपन नजदीकी थिएटर म आप मन जाओ और अपन मया ला दो। और संगवारी हो, आप मन बताहू जरूर, आप मन एक एक पोस्ट आप मन के हमर बर बहुत मया है, बहुत दुलार है। त संगवारी हो, फेसबुक म आप मन अपन एक एक पोस्ट जरूर करहू कि आप मन अपन थिएटर म गए हो और ये पिक्चर ला देखे हो। Thank you. जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, गाना के क्षेत्र में आपकी भी बहुत फैन फॉलोइंग है अभी। जी, जी, धन्यवाद। बस, फिल्म बस। में भी आ गए हो, आप ला बधाई हो। बहुत बहुत धन्यवाद। दर्शक से का अपील है? दर्शक से सिर्फ एक ही अपील है कि हमर ये जो मूवी आए है मया होगे रे, एला अपन संगी संगवारी मन सन, अपन परिवार जन सन, सब झन ला लेके जाओ। और एडवांस बुकिंग भी चालू हो गे रहिस हे सबसे पहली, और अभी भी बुकिंग होवत हे, तो जल्दी से जाके बुक करो। हो सकथे टिकट ना मिले, काबर कि हमला खुद टिकट नहीं मिलत रहिस हे। बाद में टिकट, वो जो टिकट लेके पहली से रखाए रहिस हे, वो टिकट में हमन अंदर गए, मोला खुद अंदर जाए बर एंट्री नहीं मिल पात रहिस हे। तो फिर टिकट बहुत जल्दी जल्दी बुक होथे, तो जल्दी से टिकट लो और अपन परिवार जन मन ला, अपन संगी संगवारी लोगन मन ला, आसपास के गांव मोहल्ला जतना दोस्त यार हे, सब ला लेके चले जाओ और बहुत ज्यादा मया दुलार दो हमर मूवी ला। मूवी के नाम है मया होगे रे और छत्तीसगढ़ के जम्मो थिएटर में लगे हे। तो सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद आप दोनों के। धन्यवाद बहुत बहुत आपके। धन्यवाद।